खोदत रह बहिनी, आय? गाय गरुआ हो गे हो, तिवरा खाथे ओन्हारी ला, खाथे कहिके आय। अब मोरे से ए घर म रहे हो, आ ला ला ओखर मजा ल महूं बताहां। हाँ। रात दिन छट्ठी खोजत रही, कोनो एक बर बिहाव खोजत रही, समय में अपन घर में आना चाहिए। कभू न जानन बहिनी जामाय जोड़ी दुख सुख ला वो। कतका बात ला मैं बतावां। ए, गोरेलाल, तैं जानत हस, आज के दिन होगे, आज के दिन होगे, मोर घर के बात ल नी जानस गा। कारड ह गंजा हे, आय? शादी में जाए बर नी जानस गा, आय? अरे कोनो मेर आबे जाबे तब तो बनही ना। ओह का जानही, जा लेना तब ओखर बूता ल बनाहूं मैं। हेलो। अपन घर के हाल ल अपन जानबे भाई। आय? तैं परोसी हस, तैं सारी बात ल तैं जानथस मोर घर के। आय? ए दे मैं जावत हंव, छट्ठी वाले घर नेवता अलग दे रहिसे, शादी कार्ड अलग मिले रहिसे। अउ अतका शादी ए साल होवत हे, अतका शादी होवत हे, अतका ऊंच के कारड हमार घर गंजा हे। अरे कथे कोनो गांव मत जा कथे, अरे नेवता हे तिहां जाय ल परहीच ना। ए दे मैं घर आ गेंव। एखर अभी तक ले अता पता नहीं हे। मोला लगत हे आगे हे, भड़ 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 करत हे, टीपा ल बजावा लइका मन तइसे हो। हाँ, माई लोग के जोनी बहिनी माई लोग हो जानही हो। ए दे, पानी गोड़ ला धो ली। देखत हव। एखर पाँव परंव, तोर बाई इसने देथे हव त कहत हस। आय? एक बताओ, तोर पापा ह कोनो मेर ले आथे, तोर रमा इसने पानी देथे तुम्हार घर? नहीं देवय ना? अउ हमार घर देइस ना? देखत हव तुम। एती आ। नौ। तोला अइसे मंतर लग गे, पानी ला पटक के दे, ठीक हे। आय? तैं ह 12 बजे आथस, 1 बजे आथस, काम बुता करके महूं सोय रहिथंव, नींद आय पर जा रहिथंव, मोला चेचका के उठाथस, मोला बर गरम भात चाही। आय? त महूं नइ लगत होही वो, तुरंत पीला भर ला लगही बात ह। आय? अउ काहे बाचे हे? काबर नइ बाची हो? आय? कभू नइ सोचेन बहिनी जामा जोड़ी सुनता लो। दोहा टूरा होगे हो, बनिहा लेके लुआ लेते, दो खेत लाऊ देख लेते, कभू नहीं। बर बिहाव होगे, 7 बजे, 8 बजे आथे बहिनी, आय? त सबके त मनखे होही तहीं, मोरे भर थोरे हस तैं हव। ए बता। हाँ। ए हमर बीजा भाठा गांव मोला नइ जानत हे, मैं कइसने आदमी हों तेन ल नइ जानत हे का? त मोला नइ जानत हे ओ? चंदा, तोर कभू देह नइ आवय वो, रात दिन बुता रपोटत रहिथे, ओहू बुता ला, ओहू बुता ला, सेकंड बइठे नइ मिलय घर म दाई। आय, एक आध ठी रात गरुआ ला मैं ढील के बांध दा, दू बाल्टी कोटना म पानी डाल दो, अउ का कथे, लाल चाय मत बना, दूध वाले, आय, आय, गाय के पेट ला भरबे, दूध ला देही मितानी, आय। अउ कहिथे ना, कहीं बाजे होही त कस को मोर माई लोग हा, लपरही गांव म जाके कोटवारिन का सांका पार। कइसे जिहा नइ चलही हो? आय, तुरत होही ने सुते रहिथे। अउ कहीं बाजे होही तेले ते ओसरा ले ले। अउ बाचे हे ना? तोर में का ओसराहा हो? संसो फिकर रहिथे तेखर में ओसराबे होगा। ए डहरा। एती आ। ए दे ताय हव। ए दाई, ए दाई, ए दाई। देखत हे बहिनी। खंगे हे। आय? अउ खंगे हे। नइ खंगे राजा, मत मारो। तोला एकदम गरम गरम देहा जोड़ी। पानी कइसे करबे? ढुरा किस वो? एक झन लइका ल होगे तेखर नइ तोर ना, तोला आगी नइ बरवाते घर म। इही बहिनी लेके दवाई खवा दी, आ, एक झन कहिथे, आ, एक झन गोसइया कहि चघा के राखे, देखस ते त्याज थोथना मारत हे। ये दाई, तोर पापरा ए डहरा, एती आ, ए तो, भाई बहन वो। रात दिन मारत हे दाई। आने डहर आने। जब ले आए बहिनी मोला सुख नहीं मिलिस ओ। आय, पतला थोरे। तैं घर में आबे नहीं रे। आवत हों। एती आ। कुछ सुनता ल गोठिया ले वो जोड़ी। नहीं वो। हाँ। ये बता। हाँ। एक झन कथे। कैसे कहे हो? ये दाई, ये दाई। नहीं कहे काखर 10 झन रथे रे? ए दाई, कैसे कहि परें राजा? पाँव परत हों, माफी देबे। तैं पाँव परबे तभो ना, तोर गलती हे नी छी। काखरो रथे गा 10 झन गा। ले भई गे वो, परिवार के बात हे, अउ काबर आन ला बतात हस? तैं हमर घर के बात हे। हाँ। आय? हाँ। तोर खजुवात रथे तेखर सेती तैं बोलथस। तौ मैं हा गोड़ हाथ ला नहीं लग रहा, मैं म खजुवाथे, तहे साबुन लगा के धोथे। ए बता। हाँ। अतका जुआर के आय हँव। हाँ। तोर रामायण गीता सुनत हँव मैं। आय? एक कप चाय के आसरा नहीं हे, अउ गली गली चिल्लावत हे, एला फबथे? नहीं हो, तैं मोला का कहिथस, घर ले बाहर मत जा कोई दुकान म। त मैं कहाँ जाहूँ? न शक्कर हे, न चाय पत्ती हे, आय? का चीज ला? एक तो कड़ा चाय ल भाथे, तुम नहीं पतियाहा बहिनी, गऊ? ए हे, चल तो थोर बहुत डार दे, त नहीं, कड़ा चाय चाहिए, लाल चाय हे, नहीं दूध वाले कथे। नहीं वो। हाँ? चाय नहीं हे, शक्कर नहीं हे, त तोर जांगर नहीं हे दुकान म जाए बर। तैं मोला मारथस त कैसे कथस? तैं घर ले बाहर झन जाए कर कहिके, वैसे ती मैं घर ले बाहर नहीं जात हँव। चाय पी अगर झन पी। तोर गलती ल मारथँव वो। हैं? बहिनी, पहिली पुहला आत नहीं मारिस, जतके बुढ़ावत हँव, ततके कथरी असन काचत, कतका मैं निकालही दाई। नहीं वो। तैं ह मार खा लिख लिख, तैं ह चाल चलथस त मार नहीं खावे। आय? ए ह जावर जोड़ी के प्रेम हे वो। अउ कोनो कहि दे गाँव वाले मन हमला मारथे कहिके। सब कहत हे, त कैसे रहे चंदा, ह फुक्का नहीं पारते दाई कहत हे, आय? अब मैं कहिथँव, सुन ना। बड़े भी हे, चल दाई। नहीं वो। हाँ? अभी का बिगड़े हे जानत हे। जावा हो। जाना। लइका हो गे ते नहीं, भले तीन झन बनाते त बनाते हो, फेर रहिते नहीं महूँ। एखर भाई सारा मन तीजा पोरा बर आथे, एक दिन ले दू दिन नहीं रहे, तुरंत आ जाथे। एखर बात ले देखत हस। त नहीं हो, मोर भाई ह तोर घर म पतरी छेदे नहीं आते, आय? अपन घर म कमावत हे, अउ जतका पैसा कौड़ी मांगही का कथे, नहीं देवा रे, दो में एक डोली लेते, आय? ऐसा कहिके मांगथे, देख ले, कैसे बोला, फोकट म देथे, कोनो देवत होही त बताओ। अरे भाई लावे त ब्याज म लावे गा, काम परथे त नहीं लाए लगथे गा। एखर भाई मन मोला फोकट म देथे, कथे एखर बात ला। 1.5 रुपया लगाथे बहिनी, 5 रुपया, 10 रुपया म मोर भाई हटकिन देथे, आय, मोर बहिनी दे के देथे, अउ एखर बात ला सुनबे त, आय, जगह नहीं। मोर बहिनी की फोकट म दे देतिस त। जा त कोनो साहूकार में त लाबे ओतके नक म, 1.5 रुपया सैकड़ा म, आय, मोर भाई, मोर बहिनी के इज्जत रही, ओ घर म रही कहिके देथे 1.5 रुपया सैकड़ा म। एहुच मोर मइके के तुम नहीं पतिया हे। ले अउ ते मोर बदनाम ले ते करी ले। अउ काहीं बाजे होही तेला ते ओसरा ले चल। तोर में कोन लागही हो मार खाय ला? ए कपड़ा असन ला मोला ओह पूर्ति करही गा, शोभा देही ले त बताओ। कपड़ा लत्ता ला एखर भाई देही त फब जाहे गा। अरे कुछ पावन म ओखर घर बर बिहाव कुछ होहे, बोल देही त जचही। आय? सारा उघाटो, आय? तोले बड़े हे, त मोर म छोटे होते पहिले कहिस त का गलती कह दिस? अब का बताओ, टूरा ले एक झन होगे तेखर नित ना, तोल का ला बताओ मैं। त एके झन कहिथस काबर मोला दवाई खवाए हस ओ? आय? अभी माया, छेरी बोकरी अस 12 झन हो जातिस ओ, डेढ़ौली तावा। तैं ह बदनाम मत कर। लइका कहाँ हे तेन ले बोला। ते ह बात हे दाई रच रच ले। त तैं नहीं देखे लइका ला? लइका त तोर संसो फिकर हवय। तोला हवा? तोला हवय। हवा ओ मोला बलावत हे। लइका काखर हे? आई लइका मोरे हो। त लइका तोरे, तोला संसो होना चाही ना। ए दे बलावत हे। तैं कैसे अपन मइके ल धर के लाने रहे? झन कहो दीदी बहिनी मन बैठे हे, काय का झगरा? नहीं, झगरा नहीं, तैं खुद झगरा, तोर मुंह खजवात रथे जाने। ले दे बलावत हे। ए दद्दू रे, आ ना बेटा, जैसने बाप हे रुपया, वैसने लइका हो, हैं? रात दिन घूमत हे, रात दिन घूमत हे, हैं? वैसने बाप, वैसने बेटा। ए दद्दू रे, आ ना बेटा, आ ना रे, तोरे नाले तो हवा नहीं बा, कहाँ छिटकारे रहिते। तोर अम्मा हे इज्जत घराना के ना। हमरे परिवार ला कहिथे ओ स्टार परिवार। इज्जत घराना के। जाओ। हाँ, अच्छा नाम ला करत हे सोरवंती, तोर नाम ह बीजा भाठा म होवत हे, सोर होवत हे। सुनत हस बेटा, तोर बाबू हा टाइम टू टाइम आके खा ले कर, अउ इंतजार करत कहाँ हे दद्दू हा कहिके, रात दिन तहूँ घूमत रहिथस रे, जइसने तोर बाबू, तइसने तोर नाव लेके तैं ओखर पाँव झन परबे, वइसने बर। आय, इही बोहे बनी 9.5 महीना ले, अउ ते ओखर पाँच झन पर घर देखा के। अभी तोर अम्मा मोर अभी माड़े हे बाबू, तोर नाव ले हम होवत हन झगरा। एक झन तैं लइका हो गेस तेखर सेती रे। तोर बाबू ढेरियाइस बेटा। आ बताओ इला रे। भाई के एक काम कर तो रे, तैं दरवाजा लगा तो एला। जबरिया लइका आज हो पानी पी पी के मारहूं मैं कस। दरवाजा ल तैं लगा, ओही में चुपकाल बइठ। मत लगा बात बेटा। कस कहाँ घूमत रहिथस बेटा, खाना ह बन गे हे। आय? जुड़ा गे, अभी गरम गरम बनाहूं। गैसो सिरा गे हे रे। सुन ना। हाँ। तैं लइका मेर बहस मत कर, मैं लइका ल बलवाए काजत बर हंव, तैं एको पैसा हंस हवय तोला। ले दाई, मैं नहीं बोलाओं, सियाराम नहीं भजा, बोल। एती बर आ। हाँ। तैं कान खोल के सुन। हाँ। तैं दो पर जा। देबे हो। ए ले। लइका ल माइक ल दे। ए ले बेटा। अरे, ए बाबू। ओए। तैं कहाँ तक ले पढ़े हस? मैं पूरा कॉलेज तक के कर डरे हंव। पूरा कोर्स पूरा हो गे पूरा तोर ना? फाइनल में पढ़ के बइठे हंव। आय? हाँ। त कइसे तोर अम्मा ह बहरूपिया हे, तइसने तैं घूमत रबे? काबर घूमे बाबू? शोभा देवत हमर गांव में, सब मोला गारी देथे गांव के मन ह। काबर गा? तोर लइका ल अतका पढ़ाए लिखाए हस, लेकिन ना, तोर लइका का अक्कल दिमाग नइ हे, पूरा घूमत रथे कथे। त पूरा गांव के मन जलथे हमर बर गा। काबर ओखर बेटा घूमत रहिथे, हमर बेटा खेत जाथे, खार जाथे कहिके। एक झन लइका नहीं त नाम होतिस गा। काबर नहीं होय गा, ओतका धन संपत्ति काखर बर हे गा? आय? मोरेच तो आय गा। तोरे अउ काखर हे? हाँ। है ना? मैं एक ठन बात ल दिन अउ रात सोचथंव, मोला नींद तक नहीं आय, अउ तोर अम्मा के मारे ना, अउ दिन रात खटिया टोरत हे, कोई चीज के होश नहीं हे। हव गा त तोर बारे में मैं सोचथंव। हव गा त सियान ला बाहर रथे घर के तैं बाबू। पूछ ना ओला कहि तैं मोर बारे में का सोचे हस कहिके। का सोचे हस दाई बाबू बर? बेटा, तोर बर पढ़त लिखत कतका बढ़िया, अइसे कहिके सोचत हंव बेटा, कुछ बर बिहाव कर लेते, अतेक पढ़े हे। काबर घर के बूता हा, मैं ला संभाल डरिहा बेटा, चार ठन डोलिया हे, बनिहार संग में आए जाए लगही, बहू आ जाही त बहू घर में रही त मैं जा, अतका सोचथंव, मोर तो दू रात ले नींद नहीं परे रे, अउ तोर बाबू ला कहिबे त बंसरी बजात दाई, अउ जा तोर दाई का संसो करत रे कहिके तोला भेजत हे। एती बर। नींद परही त रे। ए डहर आ, ए डहर आ। हाँ। का कहत हस? मैं कहिथंव, बर बिहाव कर देते लइका के, अउ घर के बुता ल मैं हा करथंव, खार के बुता ला कोन करही? दू झन बनिहार धर के मही हो जहाँ बहू घर में रही, अइसे कहि कहत पूरा कोर्स कर डरे लइका ह। तोर जांगर कइसे आगी लगे हे, करबे नहीं त कोन सब दिने चलही जांगर हवो, आय? देखत हस? मइके म कमाए, ससुरार म कमावत ह, अउ झन बोल कहिथे बहिनी। ना, मुहूं चलथे तइसे जांगर कहूं चलतिस ना, त हमन अब काला बताओ, भगवान मालिक जानही। एखर मुहूं तइसे एखर जांगर नहीं हे, एखर शान भर ल देख ले। ले बता। मैं सोचत हंव तभे कहत हंव, आ ना रे। तैं ह डर्रा मत ना रे बाबू, तोरे बारे में हम झगरा दूनों झन होवत हन, तोरे नाव लेके। बाबू रे, तोला आज तक के मारे नहीं हंव। हाँ। त आज मारहूं शोभा दिही, आज नौजवान बाढ़ गेस। ले दे बाबू। आय? हव गा। आज तैं 20-22 साल के होवत हस। हव। आय? हाँ। अउ तोरे बारे में मैं सोचथंव। हाँ। सुने, मैं कथंव रे बाबू, हाँ। जतका दिन ले तैं घूम लेस, अच्छा। फिर लेस, हाँ। आय, पढ़ लेस, लिख लेस, हाँ। अब अपन पैर में तैं खड़ा हो गेस। अच्छा। अब एक ठन काम तोल मैं जोंगत हंव, ओ काम ल तैं ह ना करहूं कबे तब तोल बताहूं मैं। नहीं बाबू, मोर करे के लइक होही त काबर कर, काबर नहीं, अतके बर तो बेटा पैदा करथे बाबू, जेन ह वक्त म काम आवय कहिके। कइसे वो? मैं जेन बोलत हंव तेन बात थोरे कटही। कोनो दिन कटे हो, कटे के लइक होही त कटही, मैं काबर तोर बात ला काटहूं जी? हाँ? हाँ बेटा, हाँ गा। हाँ। मैं कहत हंव, हाँ। एखर बिहाव ल आंसो नहीं करन। त नहीं हो, के साल ले देखबे कहिथंव। आ तो ए डहर। हाँ। एखर बिहाव ल आंसो नहीं करों, 4 महीना के बाद अगले साल करहूं मैं। का कहत हस तैं बता तोर विचार ल। त तोर बात ह नहीं कटे वो, आय? आंसो रोकत ह त दिन में करबे। ये बने बात नो हे। बढ़िया बात जी। आय? हाँ। तब मैं जोंगत हंव लइका ल, तेन काम लइका ल करे ल पड़ही। काबर नहीं करही तो? अरे दद्दू। हो गा। तैं एक काम कर। हाँ। तैं जा बाहर। कहाँ? चाहे कोनो शहर जा। बाबू, मैं मुंगेलिया पंडरिया ल नइ देखे हंव गा, ते कहाँ भेजे हंव कथस गा मोला गा? आजकल लोकेशन के जमाना हे। हाँ। अभी कहाँ गे रहेन धोती बर? अभी बलौद गे रहेन गा। ओखर बाद कहाँ गे रहेन? राजिम गे रहेन। ओखर बाद कहाँ गे रहेन? ओखर बाद रायपुर के बगल म गे रहेन। ओखर बाद कहाँ गेन? डोंगरगढ़ साइड। डोंगरगढ़ साइड गे रहेन। त मोबाइल म लोकेशन देखत गे हन नहीं? हाँ। एखर सेती कहत हंव, मोबाइल के लोकेशन चालू कर लेबे, जेन शहर म तोर जाए के विचार रही, हाँ। तेन शहर म जाबे रे बाबू, अउ 1 लाख रुपया कमा के तैं आबे, तेखर बाद घर म आबे। अइसे? ए पर मत आहूं? अरे कमाए के नइ रहिबे ते फेर दूच्छा काबर आबे गा? ले ठीक हे बाबू, तोर आशीर्वाद रही अउ दाई के आशीर्वाद रही, माता पिता के आशीर्वाद सबसे बड़े संपत्ति हे कथे गुरु ज्ञानी मन। अब ओखर मुंह ओतका म फुग्गा अस फूलत हे, नइ देखत हस तोर दाई। अम्मा ला। सुन ना बेटा, अब तोर बाबू टेंशन वाले रे, मैं तो अपन आँखी कोला कोनो में झन जातिस कहिथंव, मान ले बेटा बात रे, ले 4 महीना के बाद शादी करही बेटा, महूं गा, मानिहा काबर नहीं गा? त? हाँ। तैं मोर ध्यान मत लगाबे, मोर बिना तैं खाना नइ खाएच, एक गिलास पानी नइ पिएच। ए ह तैं जाबे ते कौरा कुपरा खाही अकता हरे। आगू हाँ दाई, खाबे वो। मैं ह मैं ह पछुआ रहिथंव, कोनो मेर ले आथंव त अपने अघुवा खा लेथंव। सुनत हस रे दादू? अभी देखत हव, मोला एक कप चाय नइ दे, देखत हव नहीं? दाई के खून हे छौंकही बेटा, बाप के कहाँ छौंकही रे? आय, मोर आवत हे एक झन लइका, एहू डहर के गली देख, एहू डहर। अउ तोर बाबू कहाँ देखही बेटा? आय, महतारी ममता होथे बेटा। ए, पढ़े लिखे दद्दू, मैं जतके न कहत हंव, ओतके न अपन औकात म रह। अउ तीन ठन तोला बात बतात हंव, ओ बात ल तैं ध्यान म रखबे। का बात ल गा? ए ठहरा। हाँ। अपन रस्ता आबे। अपन रस्ता म आना हे। जाना हे। जाना हे। है ना? हाँ। अउ काखरो संग झगड़ा लड़ाई नहीं होना हे। काखरो संग लड़ाई नहीं होना हे। दू बात हो गे। हाँ। एक बात, काखरो चोरी नहीं करना हे। अच्छा, काखरो चोरी नहीं करना हे। तीन ठन बात ल तैं याद म रखबे। हाँ। सुने? हाँ बाबू। अब तैं 5000 रुपया ल दे, एखर कपड़ा लत्ता ल पैक कर, अउ ए ह जाही। ला दे। काबर? गाड़ी कोन मेर चढ़बे? कोन मेर? ए महके मेर चढ़ जाबे। महके। अउ तोला जेन डहर जाए के विचार रही, वो शहर चल देबे। अउ फोन तैं मोर मेर 2 दिन, 4 दिन म लगात रहिबे। हाँ। अउ पैसा तोर कम पड़ही, फोन पे कर दूहूं मैं, फोन करबे। हाँ। अउ तोर अम्मा संग मत गोठियाबे। काबर गा? अइसने हे बर। देख बाबू, वो जनम दे हे, वो 9 महीना ल बोहे जनम दे हे, अलग बात हे ना। हाँ। अभी ओखर मोर माढ़े हे, तैं जा लेबे त ओखर अउ बूता ल बनाहूं मैं। हाँ गा। दाई सो कइसे नहीं बात करहूं, दाई वो। तैं 9 महीना ल मोला बोहे हच, बोहे हच ना। अउ बाबू कथे तैं मोर सो बात करबे, मोर सो बात करबे। त तैं मोला संसार म लाए हच। ए रे बाबू, हाँ। बाप के सिखोए। बेटा गा। महतारी के सिखोए। अरे बेटी हे। वो बेटीच नहीं हे त काला सिखोही, भोभो हरे। हाँ गा। ले ठीक हे, त फेर एदे मैं जात हंव बाबू। तैं दे दे 5000 रुपया। हाँ। अउ तत्काल जाही, एखर कपड़ा लत्ता पैक कर दे। ले ठीक बाबू, मैं जात हंव। अउ ना, बिल्कुल बताहंव तेन तीन ठन बात ल याद म रखबे। हाँ बाबू, अपन रस्ता से आना हे, अपन रस्ता जाना हे, कखरो चोरी नहीं करना हे। मैं जात हंव, थोड़े मीटिंग हे, अउ तैं घरेच म रहिबे, अउ बना खाना। हाँ। ठीक हे? हाँ, सुनत हस बेटा, तोर बाबू ह बोलिस तेला बुरा मत मानबे। नहीं मानव। काबर? हाँ। बाहर जाए म दिमाग आथे बेटा। हाँ दाई। हाँ, तोर बाबू ह 5000 कहिस हे, हाँ। एदे 7000 रुपया तोला देत हंव, हाँ। एले धर, अउ एदे कपड़ा लत्ता म ना, तोर बेग ला जोर दे हवस। हाँ बेटा, अउ फेर एक ठिन अउ हे, तोर महतारी के ना आशीर्वाद दे बेटा, तोर पाँव म कांटा नहीं गड़े गा, बाहर ले ना भौंरा जाथस बेटा, घूम फिर के आबे। हाँ दाई। हाँ। तोर आशीर्वाद हे त मैं काबर घूम फिर? फोन ला लगाबे आय। हाँ दाई, मैं फोन सुबह नहीं शाम के लगाहूँ। हाँ बेटा। अउ कहूँ नहीं लगाहूँ, धोखाधड़ी कोनो काम ना रे दद्दू। हाँ। लइका काखर आस रे? तोर वो। हाँ बेटा, मोर आस रे। हाँ। हाँ। तैं मोला लाए दाई त मैं आएंव, बाबू के सहयोग भी रहिस। हाँ बेटा, है ना? तोर बाबू अत्ती टेंशन हे, गुस्सेल हरे। हाँ, ले दे, मैं जात हूँ। हाँ, ले जा बेटा। महूँ एक आध दिन अपन मइके जातेंव रे। काबर हो? दाई रुक ना वो, छोड़ासी नहीं आवत हे। हाँ। तोर सुरता ला मइके म जहाँ भुलाहूँ बेटा, वही कति जाहूँ कहिथंव गा। दाई वो। काय गा? तैं मोला कतका मया करस दाई, नान हाँ बेटा। कतका गली खोर सबो डहर ले घुमावस हो। हाँ गा। है ना? हाँ। अब आज मैं अतका जन बाढ़ गेंव दाई, अब मोला तैं कहाँ कहाँ भेजत हस वो? कइसे करबे बेटा? हाँ? आय, तोर बाबू होला त जानथस मोला दबाथे, ओखर ले, ले जा बेटा। जावंव दाई। हाँ, ले जा। अच्छा कस के खाबे, पेट ले बाच जही ना, तेन पैसा हे। अगर कमावत ले बाच गे तेन पैसा हे। हाँ, पेट ले खात ले बाच गा, अच्छा। तेन ह पैसा हे। पैसा हे। अउ कहूँ पेट म भूख मरत हे बेटा, कहूँ पैसा लात हे, ओ बेकार हे। हव दाई। एक झन हमर औलाद, अतकने हमर जायदाद हे बेटा, हव ले तैं जा। कोने खाय, कोने पीहय वो? त? हव। ले ठीक हे दाई। हव। मैं जावत हंव दे। ले जा। तबला मास्टर, तैं कइसे करबे, तोला सब कुछ करे ल परही। अकेल्ला चल। भैया, अब मोला जाना हे कहाँ? हैदराबाद जाना हे। अब उहें कमाहूँ तभे जीवन चलही, त 1 लाख रुपया लाहूँ भैया। बाबूजी के आदेश हे, अगर 1 लाख धर के नहीं आबे, तोर शादी नहीं करों कहथे, त मोर बाबू ल पैसा प्यारा हे, मैं प्यारा नहीं हूँ। कोई बात नहीं हे, माता पिता के चरण छू के आशीर्वाद लेके जात हंव परदेस। जरूर मोला भगवान अउ पिताजी के, माताजी के आशीर्वाद 1 लाख का कई लाख रुपया दे हे। ए दे मोला शहर के लिए टिकट कटा के बस में बैठना चाहिए। चल शहर जाबो न गा भैया, चल शहर जाबो न गा भैया, गंवई ल छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो न गा भैया, गंवई ल छोड़ के शहर जाबो। बिलासपुर पहुंच गए। अब मोला इहें से ट्रेन के टिकट कटाना चाहिए। काबर ट्रेन ही हैदराबाद पहुंचाही, बस में तो बहुत समय लग जाय, रात अउ दिन लग जाय। तो ये दे मोला हैदराबाद के लिए टिकट कटाना चाहिए। चल शहर जाबो न गा भैया, गंवई ल छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो न गा भैया, गंवई ल छोड़ के चल शहर जाबो। शहर जाबो न रे संग, गाँव ल छोड़ के चल शहर जाबो। चल शहर जाबो न रे, गाँव ल छोड़ के चल शहर। ए रे, हैदराबाद पहुंच गए। भांची, भांचा धन भांची अच्छे। आय? कइसे सोए हव? रात भर ट्रेन में झूपत आए हे ते खरा हे। मैं जानत हंव, उठा, चला। उठा ना, वो घर झुग्गी नहीं बनाबो। चलो उठा। हाँ, बिहान हो गए। झुग्गी झोपड़ी बनाबो, त तो काम बुता म जाबो। इहें से मोला खबर करना चाहिए, किराया के कमरा खबर करना चाहिए। भैया, जय श्री राम गो। भैया, मैं परदेसी आदमी हूँ। कहाँ से आए हो जी? मैं कबीरधाम जिला से आए, भोरमदेव मेरन खीरसाली गांव, तिहां से भैया। अच्छा, भोरमदेव। हाँ, हाँ। ठीक। खीरसाली गांव है। क्या काम है जी? अरे, मोला एक ठक कमरा के जरूरत रहिसे भैया। कमरा के जरूरत? कमरा के, क्वार्टर, क्वार्टर। हाँ, तीसरा मंजिल में है। तीसरा मंजिल में है। जाहूं त मिल जाही ना? मिल जाही पक्का। देख भाई, फेर ओ मेर तोर गार्ड उड है, एती ओती मत करे। नहीं, नहीं, कोई नहीं बोलेंगे। नहीं बोले ना? आधार कार्ड। हाँ, हाँ। एक फोटो। अच्छा, अपन। हाँ। बस दुए ठक ना? वो कम हो जाएगा। अरे, कैसे फ्री में कमरा पा जाओगे जी? कतका दे? हाँ, 2000। 3000। अरे भैया, मैं कमाए ल परदेस आए भैया, हजार बजार ले ले, फिर अगले महीना ले लेबे। ते मेरा ले जा भाई, नहीं। बड़ा विचित्र आदमी हे गा। सुन ना, 2500 ले ले भैया, तोर ना मोर गा। चल ठीक है। है ना? हो गए। हो गए, ले ठीक है, मैं वो चौक में जात हूँ। जा, जा। है ना? वो मेरे। ए दे। यही मेरन आ गे। अरे कमरा तो बड़ा मजेदार कमरा है, इधर भी गली, उधर भी गली, इधर भी गली, और सामने में बालकनी है, पानी के कोई कमीच नहीं है। अब मोला धीरे से कहाँ जाना चाहिए? कमरा मिल गए, पानी कांजी सबो मिल गए। अब मोला काम के खबर में पता लगाना चाहिए पान ठेला वाले मेर के कोन मेर यहाँ लेबर के बाजार लगथे। खबर लगाना मोला चाहिए दे। भैया पान ठेला वाले राम राम गो। भैया मोला चौक जाना है, लेबर चौक। सामने से जाओ ना। अच्छा, बगल में कमरा हवे कहि दे, मतलब कमरा के बाद में उहाँ बाजार लगथे, ऐसे। ले ठीक है, तो भैया मैं हा वही मेरन जावत हूँ लेबर में, अब लगही तो लग जाही, नहीं लगही तो फिर अब पैसा धरे छव 5000, है ना? ले ठीक है, दे दो, फिर मैं जावत हूँ। क्या हो रहा है यहाँ पर बे? कैसे? कैसे जी? क्या हो रहा है यहाँ पर? गाना बजना होवत हे, नहीं दिखा तोर आँखी हे? ये देख रहे हो? का चीज हे? बंदूक। ये कौन है? ये? ये? मेरा पीए है। चपरासी? हाँ। बैंक का? बैंक का। बैंक का मैनेजर कौन है बे? बुलाओ। मैनेजर? बुलाओ, बुलाओ। बैंक के मैनेजर घर गए ना खाना खा लीजिए। ये है क्या? ये? हाँ। कैसे? बैंक का मैनेजर कौन है? ये? तोर आँखी नहीं दिखे? पैसा निकालो। का चीज बा? अरे। पैसा निकालो। 10 करोड़। का चीज के? तोर ददा के लागत हे। बैंक का जितना पैसा है उतना निकालो। पैसा दे दे हम। 10 करोड़। जाओ। दो जल्दी। का नाम है जी तोर? डाकू मंगल सिंह। तहिल चोट्टा कहिथे। तुमको मजाक लगता है बे? डाकू मंगल सिंह ला चोट्टा कथन बाबू। जल्दी भरो बैग में। कहाँ है जी बैग जी? अरे उधर। कैसे करूंगा इनको? पैसे को भरो उसमें। हाँ ठीक है ना, ठीक है। जल्दी, जल्दी। देता हूँ, देता हूँ। कैसे? डर लगता है मेरे से? हैं? डाकू मंगल सिंह नाम है मेरा, देख रहे हो? देख रहे हो? ठीक, बजाओ बे। हंसना मत हो। ठीक। बजाओ, बजाओ। चोर के चोर रहिबे जा। बजाओ बे। बजाओ। बजाओ। पैसा दे। मैं? चलो बजाओ, बजाओ। वाह! काय सारे बेटा भूत असन रे। बर पेड़ ले निकलिस हे का? वाह! इधर आओ। ये दादा, तैं कोन हस? कैसे? कोन हस? इतना बड़ा आदमी तुमको नहीं दिख रहा बे? ए दादा, तोर पाँव परत हँव। अबे पैर उधर है, पैर। उधर रहता है। तो पाँव परत हँव दादा। अबे, ऐसे। अच्छा, ये मेरा के पास है। तो अब मैं कौन हूँ? होहा कोनो मंगइया जचइया। क्या? मांगने वाला। डाकू मंगल सिंह। ये देख रहे हो, चलाऊं? हाँ? ओ, भांची बर निशान लगा। उसको? हाँ। अबे वो बच्चे में डर जाएगा वो। तो मैं सियान मर जावां। उसे मारूं? मारो ले, एक गोली लगा। चलो। अबे डर जाएगा वो, बच्ची है वो। एक गोली लगा जी, अभी खाए का है? वो डर रहा है, डर रहा है वो। अच्छा, डेरावत है। तो कोई बात नहीं है। तुम इस वृक्ष के सामने क्या कर रहे हो अकेले में? ये मेरा? क्या कर रहे हो अकेले तुम? अरे सब बैठे तैसे दादा, मैं छाँव म सुरतावत हँव। क्या कर रहे हो? छाँव म सुरतावत हँव गा। नहीं, कुछ तो रखा होगा ना इस वृक्ष में। कुछ रही पेड़ के तरी म गा। इस वृक्ष में? अरे दादा, गर्मी के दिन हे त मैं मझनिया बेरा सुरता लों, सुरताए हरियर हरियर पाना ल देखे उल्हवा त। नहीं, कुछ तो रखा होगा ना इसमें। हाँ, विचित्र आदमी है यार ये भी। जल्दी बताओ। अब नहीं बताहूँ तो? देख रहे हो? का कर ले? माँ कसम, मार डरबे मोला। क्यों? डर नहीं लग रहा मेरे से? नहीं, डर तो लगत हे, तभे तो कांपत हे। जल्दी बताओ बे। बैग मेरा ये पकड़ो पहले। Bag, bag. अभी कुंडा का बैंक लूट के आ रहा हूँ, 10 करोड़ है इसमें। माँ कसम, अपन दाई बहिनी। इही म हवय। 10 करोड़। मैं कथरी चद्दर ला धरे होही कहत रहे। 10 करोड़ हे माँ। जल्दी बताओ बे, क्या रखा है इस वृक्ष में? बड़ा विचित्र म फंसावत हे रे। जल्दी बताओ। ऐसे? जल्दी, जल्दी। ये पेड़ में पैसा फरथे जी। क्या? पैसा, पैसा। पैसे? हाँ। निकलता है? हाँ, निकलता है, गिरता है। इस वृक्ष से? हाँ। कैसे में? अरे, एकर थोड़ा सा नियम धियम हे जी। क्या है नियम? हाँ? एकर नियम यही है। अरे देख, ये झाड़ के नीचे में कोई प्रकार के जीव जंतु नहीं रहना चाहिए। अकेले जाना पड़ेगा। अकेला जाना पड़ेगा। और? और वहां पे जाकर बोलना है, क्या बोलना है? हे माँ लक्ष्मी मैया। हे माँ लक्ष्मी मैया। मैया। मोला कई करोड़ रुपया दे। 10 करोड़। हाँ, खर्चा ज्यादा गिरही। बस इतना बोलना पड़ेगा। बस इतना ही बस बोलना है। बैग पकड़ो। हाँ, दे बैग ला देता। संभाल के रखना बे। वो बंदूक ल दे। आय? बंदूक भी ल दे। इसको? हाँ। देना, ये पर के घुसे रहो। आता है चलाने तुमको? अबे सीधा पकड़ो पहले उसको, सीधा। तो चलो मारो उसको। इसको मारता हूँ पहले। अबे उसको, उसको। उसको नहीं मारूंगा, उसको। तेरे को मारता हूँ। ये बताओ, तुम्हारा नाम क्या है? मोर नाम? तुम्हारा? नाम से का मतलब है जी, तोर काम करना है ना। नहीं, बताओ ना। अरे, फिर वही बात। नहीं बताओगे? तोला पैसा चाहिए ना? पैसा भी चाहिए, नाम भी चाहिए। नाम? नाम। मोर नाम दद्दू है। दद्दू। दद्दू नाम से जाने जाते हैं। कहाँ से हो? मैं ये भोरमदेव मेरन खिरसाली। वो भोरमदेव? हाँ, हाँ। उसे चार बार लूट चुका हूँ मैं उस मंदिर को। तभे सारा बेटा वहाँ कलश नहीं चढ़िस। चार बार पूछो उसको। यही है। चार बार। ले, एही ल चढ़ा दिन का वही भैया। ये बताओ। हाँ। डांस आता है तुमको? डांस आता है जी हमको। जैसा दिखाओ, डांस, दिखाओ तो। जैसा डांस। हम लोग, ये दे। ये डांस है? हाँ, डीजे में ऐसे है, दे दे। बाजा गाजा के साथ दिखाओ। विचित्र आदमी है यार, बाजा गाजा के साथ। बाजा गाजा के साथ। वैसे? CG song. हाँ? सीजी। छत्तीसगढ़ी आथे, सीजी सॉन्ग काला कहिथे नहीं जाना। हिंदी में नहीं। हाँ? चलो दिखाओ। छत्तीसगढ़ी में। लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया लागे रहिथे, लगे रहिथे दीवाना तोरो। डांस तो अच्छा करते हो बेटा। अच्छा। दिल खुश कर दिया तुम डाकू मंगल सिंह। एक बार तहूँ नाच के देखा ना। मैं? हाँ। डाकू मंगल सिंह नाम है बे मेरा। नहीं नाचे का कखरो सामने में? नहीं, तुमको नचवाऊंगा सिर्फ। अच्छा। ठीक है। अउ नचवाबे? अकेले जाना पड़ेगा। हाँ, अकेले जाबे तो काम के भाई, दूसरइया पैसा नहीं निकले। बैग संभाल के रखना और। एला तो अपन करेजा म राखे हँव जी। ठीक है ना? 10 करोड़ है ना? वो बंदूक? हाँ, बंदूक ला मैं धरे हँव जी। चलो निकलो तुम। हाँ, मैं निकलत हँव। जल्दी, अब भागना मत हो। नहीं, कभी नहीं भागों जी। हाँ। बता डरे हमें। नहीं, नहीं, सब हो गया वो। अब कोई जीव जंतु नहीं जाना है। जय माँ लक्ष्मी। ए! चलो। भागना मत हो। नहीं भागँव, वो धाम रही गिरही। क्या नाम है? दद्दू ना? हाँ, हाँ। रामदेव। हाँ, हाँ। चलो निकलो तुम। हाँ, निकलत हँव। बैग संभाल के रखना, बैग। हाँ, बैग के टेंशन मत लेना जी। चलो निकलो। हाँ, निकलत हँव। कैसे जी? इस वृक्ष से पैसे निकलते हैं? नियम। वो तुम्हारा साथी है ना दद्दू? भोरमदेव? नहीं, तुम्हारा ही है। हे वृक्ष, मुझे 10 करोड़ रुपए चाहिए। अबे! दद्दू! अबे! अबे चूना लगाकर चला गया क्या बे मुझे वो? डाकू मंगल सिंह! निकलता है वो, बोला है वो दद्दू। अरे नियम बताया, नियम। अबे नियम बोला उसका। हे माँ लक्ष्मी मैया, मुझे 10 करोड़ रुपए चाहिए। दद्दू! भाई! साले मुझे चूना लगाकर चला गया। मेरे 10 करोड़ पैसे कहाँ हैं? 10 करोड़ पैसे कहाँ हैं मेरे? और बंदूक मेरा चला गया। दद्दू! बजाओ बे, तुम लोग बजाओ, बजाओ बे। देख ले, साले डाकू, कभू पेड़ म पैसा फरही गा? इतना बेवकूफ दुनिया म आदमी देखेंव, लेकिन एखर कस नहीं देखेंव साले कस। 1 करोड़ कहिस मोर बाबूजी, लेकिन 10 करोड़ पा गेंव। अब मोला धीरे धीरे आगे डहर बढ़ना चाहिए। घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा, घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा। घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा, घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा। घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा, घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा। चल दई, इहाँ रात कन के छट्ठी म सबके कपड़ा गंदाए हवय, त मोला ए गांव म बरेठिन लगाए हे दीदी। सब्बे झन नाचे हो डीजे म, त तुंहर सब्बो झन मन के कपड़ा गंदा हो गिस होही, त नवा बरेठिन लगे हंव, त सब्बे झन अपन अपन कपड़ा ल दुहू। हे, हे, मत करो भाई, सुबेरे कन दुहू, एकदम मॉडल बरेठिन लगाए हे तुंहर गांव के मन। त नैन मटकावत बेनी, नैन मटकावत बेनी। पानी बजा सज करिया, ओ तोरी लचके कमरिया, ओ तोरी लचके कमरिया, आहा, ओ तोरी लचके कमरिया, ओ तोरी लचके कमरिया। नैन लड़ावत बेनी हलावत, नैन लड़ावत बेनी हलावत, पानी बजा सज करिया। ओ तोरी लचके कमरिया, ओ तोरी लचके कमरिया, आहा, ओ तोरी लचके कमरिया, ओ तोरी लचके कमरिया। ओ तोरी लचके कमरिया, ओ तोरी लचके कमरिया, आहा, ओ तोरी लचके कमरिया, ओ तोरी। सदई, इहाँ कतेक बड़े बड़े दू ठन तालाब, मैं दू बार कांच के आ गेंव अउ दू बार फ्रेश होके तक आ गेंव। त कतका सुग्घर तरिया हे दाई, इही मेर बने दिखत हे। अकेल्ला इही मेर कांच के सुखो देतेंव। अब काला कहिबे, अभी थोड़े कन कपड़ा मिले हे। अब काली जुहर दीदी मन के लुगरा मन कतका गंदा गे हे। अब काली आही मोटरा मोटरा, त काली धोहूं बने। अभी अतके रगड़ के धो देथंव, इही मेर सुखाहूं, का करहूं दाई। मोर गांव बड़े दुरिहा हे रानी, रस्ता ल पूछत आबे, कोनो मेरन डहर चला पाबे, ओला पूछत तैं आबे। मोर गांव बड़े दुरिहा हे पगली, रस्ता ल पूछत आबे, कोनो मेरन डहर चला पाबे, ओला पूछत तैं आबे। तीजा तरई में पूछबे पगली, झूला मोर नाव हे, तीजा तरई में पूछबे रानी, झूला मोर नाव हे। लुका के रखिहौं मया के छाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा। घूमत फिरत एको दिन हो, आबे मोर गाँव। घूमत फिरत एको पा गेंव 1 लाख रुपया। अउ रस्ता म दिखत हे एक झन महिला, अगर ओला डरा के देखत हंव, कपड़ा तो बड़ा महंगा महंगा के रखे हे, अगर कहूँ कपड़ा कहूँ मिल गे कहूँ दबाव से डर में, तो मोला कपड़ा भी लेगे नइ पड़ही शादी बर, तो पैसा भी पा जाहूँ अउ कपड़ा भी पा जाहूँ। देखथंव एला दबा के। ए! पचेरी म बइठ के गोरी, पचेरी म बइठ के गोरी, लगर लगर के नहावत ओ। पचेरी म बइठ के रानी, लगर लगर के नहावत ओ। टूरी खटोला ल छोड़ के, टूरी खटोला ल छोड़ के, टूरा खटोला में जावत ओ। कइसे? पचेरी म बइठ के मोटही, लगर लगर के नहावत ओ। पचेरी म बइठ के मोटही, लगर लगर के नहावत ओ। पचेरी म बइठ के गोरी, लगर लगर के नहावत ओ। पचेरी म बइठ के गोरी, लगर लगर के। ए! काय? आवाज समझ में नहीं आय तेरे को? आई, एला मैं जानंव नहीं। अउ ये आके किरहा मोर संग लपर लपर बोलत हे, अउ आवाज ह समझ आवत के नहीं आवत? ए, चिरहा मत बोल, मैं सुग्घर सुग्घर पहिरे हंव। ले बता, अइसे फूंकहूं त उड़ा जही हे। फूंक के देख। आय, मैं कहाँ 1 कुंटल के, अउ ये कहाँ बीसों किलो नहीं होही। सुन ना। अइसे फूंक के त उड़ा जाबे, रोगहा। त फूंकबे तोर मस्तक के मुड़ा घूम के भौरी बन के। सुन ना। काय? ते काय करत हस कपड़ा इहाँ में? मैं कपड़ा धोवत हंव, नहीं दिखत का? इहाँ के सब्बो माई लोगन, दीदी, भैया, इहाँ के बड़े बड़े, काय गौंटिया मन गा। अच्छा। मोला उजीरिन लगा हे। गो। त गा, कालेच जुहर लगाइस हे मोला। दे फुल पैंट तोरे का हो? फुल पैंट मोर न तो शरम उरम आथे। मैं माई लोगन फुल पैंट पहिनहूं गा? अरे विचित्र यार, हे गा। ए गांव के मुखिया। हाँ, वो तो ओकर बेटा के फुल पैंट हे। त तैं लाय। अउ ओकर बाई के ओदे लायचा। ना, वो तो तैं लाय त तोर गोसैया नो हे, हाँ। मोर कइसे गोसैया हो जाही, निपोर, अंते तंते मत बोले कर। हाँ, समझ हो नहीं आवे। अरे त तैं एला लाय हस, तभी तो तहीं एखर मालकिन आय। हाँ, अभी मालकिन आंव गा, मैं लाय हंव, बने धो के आयरन करके दूहूं। त ओखर हो हे। ओकर होही। अभी तो तैं एकरे मालकिन हस। अभी एकरे मालकिन आंव, पैंट के मालकिन आंव, पैंट। ओहीच ला महूं कहत हंव। हाँ, ओहीच ला महूं। ये बताओ। का होगे? तोला जान चाहिए के मान ले जाए कपड़ा चाहिए? ए दाई, जान कोन ला नहीं चाहिए, तेन ला तो बता। तोला जान प्यारा हे? हाँ। के कपड़ा प्यारा हे? हमला कपड़ो प्यारा हे दादा, जेन गौंटिया घर लायन तेला कपड़ा नहीं देबो गा, अपन जानो प्यारा हे। ये दाई। सोच ले। ओही डहर हट ना ता। हाँ। ले गोठिया। कपड़ा देना हे कि नहीं देना हे? कपड़ा ला देना हे कि नहीं देना? मैं तोला काबर दूं अपन कपड़ा ला? नहीं देना हे ना? काबर दूं मैं? सोच ले। वाह, एमा सोचे वाले का बात हे? 56 के 56 गोली पीछे से मारहूं, माँ कसम। सीधा आगे निकलही। तोर प्राण माँ कसम सेकंड नहीं लगे। ए बता। हाँ। मैं तोर का बिगाड़ेंव तेन तैं मोर पीछू कोती मारहूं कहिथस? कपड़ा तेरे को देना है कि नहीं, पहले बताओ। ए रोगहा ल देख ले, आज तक कहूं अपन जांग म लदकहूं तो उठ तक नहीं सके। डेराही डेरा जाएगा, बंदूक धरे, हम नहीं डेराही, कोई बात नहीं है। ए, काय? देना है कि नहीं, पहली बोल। एक बार बोलता हूँ मैं, बार बार वही वही बात नहीं बोला। त तैं कपड़ा मन ला लेके काय करबे गा? तेरे को देना है कि नहीं, बस सिर्फ हाँ या नहीं में उत्तर दो, मैं कुछ नहीं जानता। एक शर्त दूं। हाँ। मोर शर्त ल मानबे? का शर्त हे? ए कपड़ा तैं लेग जा, तोर काम हे, तैं लेग जा। हाँ। लेकिन काली अतकेच बेरा ला के देबे मोला। अतकेच बेर ला के दूहूँ तोला। अतकेच बेरा ला के। अतकेच बेर ला के दूहूँ तोला। अतकेच बेरा आय ना। तुरंत पैक कर। सुखड़ू, मैं पैक करत हंव, लेकिन तोर नामो ल नइ जानंव। त कइसे तोर मांस ला मैं मांगत हंव? ना मैं एखर गांव ल नइ जानंव। अतका महंगा महंगा कपड़ा मैं सेठ महाजन घर के लाए हंव, तेला तैं धर के भाग जाबे अउ नइ आबे त मैं का आधार म तोर कर मांगे जाहूं, तेला बता। पहले पैकिंग करो ना जी, हम बताते हैं तेरे को सबको अपना इरादा। अच्छा, मैं पैक कर लूं, तेकर बाद बताबे तैं मोला। हाँ, सब बताएंगे ना जी। आई, नइ जानत रहे, वो पैक करवा के नाव बताबे। अब बिकट मम्मा थचमा कसम एकदम। ए दाई, हमर इहाँ कुजीर हा, हाँ। डब साबुन म नहवाथे मोला। तभे तो। अरे कोन सेंट लगाए हव बिकट ममहाथे। अरे कोन सेंट लगाए हव बिकट ममहाथे। तैं बता न वो, तैं बता न वो, कोन साबुन म नहाथा? तैं बता न वो, कोन साबुन म नहाथा? कोन सेंट लगाए हवस बिकट ममहाथा? कोन सेंट लगाए हवस बिकट ममहाथा? तैं बता न वो, कोन साबुन म नहाथा? तैं बता न वो, कोन साबुन म नहाथा? हम तोला काबर बताबो? कोई बात नहीं, तैं कुछु म नहा। तैं कपड़ा मांगे। कपड़ा दे मोला। हम तोला देबो। हमर साबुन अउ शैम्पू ल झन पूछ। नहीं पूछंव। हाँ, नहीं पूछंव, नहीं पूछंव। ए ले धर। ए, मोर नाव पूछे ना? तोर नाव पूछे हे हो, का नाम हे तेला बता। मोर आज के लेना। आज के लेना। अउ धर ना वो। ए काल के देना। ए काय आज के लेना अउ काल के काल के देना। देखत हस, ए मोला घुमावत हे, कुछु बात नहीं, आज के लेना अउ काल के देना, इसने कोनो नाव रखथे दीदी? हाँ, ए ना मोला गोल गोल घुमा के चिक्कन कपड़ा धर के भाग जाही। अरे विश्वास। अभी नवा नवा लगे हे गांव म, मोला मार पीट के भगवा दिही दाई, मैं का बताऊं। अरे विश्वास कर तो वो। हाँ। विश्वास करके देख एक बार। विश्वास करत हंव तभी तो ये सबो चीज ला देवत हंव तोला। मैं भले पातर हंव लेकिन मोर दिल नहीं हे पातर वो। ऐसे, हाँ। तैं खुद पातर हस, तोर दिलो पातर हे, तोर सब्बो चीज पातर हे। होश हवास से बोल। होश हवास से ही बोलत हंव, धर। अउ काली अतके बेरा। यही बेरा। यही टाइम, यही बेरा। स्कूल में। स्कूल में नो हे, रोगहा नहीं तो एक काय नहीं दिखत रे। कपड़ा धोए के पचरी। ये दे स्कूल, पाछू म तरिया हे। हम तरिया म खड़े हन, हम स्कूल के पाछू म नहीं जावन। हाँ, वो तो ये दे स्कूल वो ये दे वो। मैं कुछु नहीं जानंव, तैं कल अतके बेर ला के देबे। यही पचरी मेर ना? यही पचरी मेर। ले ठीक हे त फेर। ठीक हे ना? हाँ, माँ कसम। जावंव मैं, हाँ। माँ कसम जा। अब देख ले आए, धोखा मत देबे। नहीं तो दाव। नहीं दस ना? नहीं दाव। ठीक हे, जावंव। ले जाता। चल, पैसा, बाबूजी कहिस पैसा पा गेंव, अउ कपड़ा भी पा गेंव। अब मोला धीरे धीरे आगू डहर बढ़ना चाहिए। काबर समय भी ज्यादा हो गे, आज 4 महीना हो गे मोला बाहर निकले, अउ 6 महीना में घर जाना बहुत जरूरी हे। नवरात्रि में शादी करना मोला बहुत जरूरी हे, जाना बहुत जरूरी हे।